दिखाओ कहीं, धरे ल तो आत हे। ये साड़ी बताहूँ संगवारी हो, भाभी पहिरही जब कभी कभी। देख, रस्सी में फंसा थे वो। चलो संगवारी हो, बोहा दिया जाए। ऐसा। अरे, ये कृषि भाग में लग गए हे, बूता करे बर, ये दे। का करबे दादा एला? नार मन फैलात हे। अब बहुत हे हो के ना, सही से। जल्दी, जल्दी। एला बड़ा हिसाब से रख। ये दे हमर से छोटे से गार्डन। कोन बोए? भैया जी बोए, ये दे। अब भैया हा रंग रंग के, मतलब, एकरे बूता करत रथे भैया हा। ये देला वो दिन नान के बोइस हे। ये दे अंगूर पेड़ नानिस हे। ये अंगूर हा। बाढ़त नहीं है। ए अंगूर ला खाबोन, खाबोन कि देखत हन, ए आज ले नी बाढ़त हे, कति दिन में बाढ़ही ते पता नहीं है। सौख मरत हे ते मरते रही, न वो। ए कब बाढ़ही ते कोई पता नहीं है दे। अउ ये ह देख, एती बूता करत हे। एला हमर मझला वाला देवर ह बोए हे, ते ह हमर देरानी। फरही त देखाहूँ कहात हे। ए दे। अब बूता नहीं है त काय करबो, इहला बूता करत हन हमन ह, न वो। फरही त देखाहूँ। ए दे। ए राहेर बीजा कस फरथे। का हरे हे? पता नहीं दादा, उसने का हरे ते राहेर बीजा कस फरथे कइसे? एला बांध देथों टंगनी। अही हमर हे हरे बारी बखरी, ये दे। राहेर बीजा कस सेम दिखत हे, ये दे। बाड़ी रथे त हमर गली में। अही बाड़ी। अउ दे हमर, एहे हरे। का कथे? मीठा लीम। मीठा लीम हरे, कढ़ी में रांधथा, कढ़ी में डार देथन। अउ पोहा बनाथन, तेमे डारथन। सब चीज बहुत में काम आथे ना वो मीठा लीम ह। अही बो दे हे। ए दे देखा, सेम बरबट्टी कस बीजा हवय एकदम। ए दे बुता नहीं हे त का करही, फांसा थे, सर फांसी बांधत हस का? अहू चघ जही, दू ठी बो हे रे। दोनों झन, दोनों ठी बने हे। तब एकर ले रस्सी, ये वाला ह चघही तान, ये वाला में फंसा देबे सीधा। ए रे, दोनों बार ठीक हे। हाँ, इसने कर दे रहे एकदम। भैया जी ह ये दावत हे। ए जोहार संगवारी हो। ए छेड़ी लेड़ी देखा संगवारी मन ला। खातू हे वो, खातू। का खातू हरे? का काम में? पौधा मन में काम आथे, थोड़ा का पता। सबसे महंगा खातू, अच्छा खातू हे। यही है। का? फूल पौधा मन बाढ़ही, ये बात बहुत बड़े गार्डन हे, तेकर पाय के। ये का बनावत हे? ए हा, ये बनावत हे। ये चढ़ही नहीं है, मैं फरी तक खा लो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल डोमन सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी शाम के 5:30 बजत हे अउ अभी ड्यूटी से आऊँ, अभी कैमरा चालू करत हूँ कहे जाए तो। अउ बढ़िया बढ़िया देखेन, अउ एती गौटनिन जी लकड़ी मतलब फटफिट फटफिट करत हे। है? अलवा जलवा बनाए रहिस कमरछठ के ला। ठीक बनाए रहिस हे संगवारी मन, बढ़िया देखिस हे। अब संगवारी मन पसंद करिस हे अभी तक तो, है ना? हाँ, कौन भाभी? अच्छा, ते भाभी है? संगवारी मन है। ठीक है भाई। तो संगवारी हो, कल हरे कम हे, का बोलथे? कृष्ण जन्माष्टमी। तो आप जम्मो संगवारी मन ला कृष्ण जन्माष्टमी के गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। आज फिर से देखबो ना, अभी छत में हो संगवारी हो, बड़ा प्यारा ही नजारा है। एती बर एदे गौटनिन जेती बर कुछ काम करत हे लकड़ी वकड़ी ला, और ऐसे ठीक है। अब मंझली बहुरिया रानी रस्सी बांधत हे, पता नहीं काय चीज के नार हरे ये दे। सेमी है, सेमी। सेमी काय है? सेमी हरे कहाथे, लेकिन सेमी नो हे, वह कुछ हरे। ठीक है, रस्सी बांधत हे में पूरा छचाली बोल के। अउ देख न, एती बर पूरा लकड़ी गंजा है। अच्छा, पूरा लकड़ी। अउ हमन बीच सिटी में हन, अउ हमर घर लकड़ी देखो संगवारी हो, एक, दो, तीन, एती बर एक, दो, तीन बोझा, ए दो बोझा हरे, पांच बोझा, अउ ए वाला हरे, ये देख कुछ ए मेर हे, है ना वो, ते का करत है? अच्छा, ठीक है भाई, लकड़ी के सेवा जतन। अउ संगवारी हो, एती बर हे, ये दे खातू, इल बोलत हे। ये हरे छेरी के मल हरे ओहा, ठीक है, ओला बढ़िया खातू हे पौधा मन में डाले बर। और टमाटर फूल गए हे, वो देख फरने वाला है, यही तो पगली है, इसला समझना है। देख, और दू ठन टमाटर के फूल ला कोन तोड़ दे हे मेर के। ठीक है संगवारी, और बाकी तो सब ठीक है। हाँ, ठीक, ठीक, एक नंबर। रुक दे। देख, रस्सी में फंसा थे वो। लकड़ी ला कइसे करबे ते? बहुत कइसे करत, मतलब, जमावत हस। ठीक है संगवारी, तो संगवारी कल रहिसे हलकष्टी महारानी के मस्त पूजा व्रत, कल पूजा व्रत करिसे हमर यहाँ गौटनी जी बैठा जाए। हाय। पैर के मेहंदी अच्छा दिखत हे। हाँ, ठीक। वाह, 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 वाह। और हाथ में भी लगा रहे सब। जलवा, जलवा पारे हैं। ठीक। कमच्छट वाला मेहंदी हरे संगवारी हो, फिर कुछ दिन बाद फिर से लगाही, काबर कि वो आठे कन्हैया और तीजा आ जाही। तो संगवारी हो, एकर बर कुछ कुछ गिफ्ट ले हों मैं, कुछ ले हों गिफ्ट कमच्छट के सेती। तो आप मन ला नीचे जाहूँ त दिखाहूँ का हरे तेला। अउ सुनाओ, कंघी उंगी करे के तैयारी चलत हे संगवारी हो। तो ठीक है, चलो कंघी उंगी करथे। अउ बढ़िया बढ़िया मया दे दे हो, कमेंट मन ला पढ़े हो ज्यादा। अच्छा है। के बाद एक ठिन बस ले संगवारी हो। क्यों रे? अच्छा दिन के बाद। ले बता, कैसा कैसा लोग रहता है यार। खुद भी करा दे। मुड़ी कान ला देख। सब भूंजत हन, पर तो चलो संगवारी, चलथन हमू मन नीचे, नीचे चलथन, फिर आप मन ला दिखाथन काहे कैसे तेला। ठीक है, हमर मन के गोठ बात ह होवत हे, अउ चलत रहथे हमर मन के हमेशा लड़ाई झगड़ा, है ना? हाँ। ये सबसे ज्यादा लड़ाई करथे मोला, सबसे ज्यादा। झूठ पे झूठ, झूठ पे झूठ, ध्यान से देखो इस। ठीक है, तो चलो चलथन। ठीक है? हाँ। चलो संगवारी, चलथन, वैसे का करबो, आज एकर गिफ्ट ल देखथन, का ले हन तेला, कमच्छट गिफ्ट। कैसे? चले? चलो। तो संगवारी हो, खातू को जोरत जाए, खातू ओकर बाद कुचरना उचरना, तब फिर पौधा मन में थोड़ा थोड़ा डालबो, कुछ नहीं एला। तो फाइनली दो ठोक टब में डला गे, एक ठोक में ये बने अउ एक ठोक वो, दू ठन धमेला में भरिस संगवारी हो। आप मन गार्डन के लिए कौन सा खातू उपयोग करथो, बिल्कुल कमेंट में बताना संगवारी हो, ठीक है। हमर मन के खातू वही हरे, ये दे, जो अभी सूखा है, ओकर बाद फिर ओला थोड़ा से कूट देबो, मतलब हल्का से बूरा बूरा हो गए, ओकर बाद थोड़ा से घर के कुछ खातू मिट्टी हो गए, हमर मन के खातू तैयार। ये दे, छोटे छोटे पौधा मन, हाँ। चलो संगवारी हो, बोहा दिया जाए ऐसा, ठीक। एती देख तो, अरे वाह। चलो, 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 एक ठो कोकड़ा जावत हे। चलो संगवारी, तो नीचे चलथन। चला, अच्छा है, गौटनी जी उतरत हे। ऐसा, ये छत से नीचे तक के नज़ारा संगवारी हो। अभी फिलहाल सबसे ऊपर में, मतलब बढ़ जाए तीसरा मंजिल, ठीक है। एक सबसे नीचे वाला फर्स्ट फ्लोर, सेकंड फ्लोर, ये थर्ड फ्लोर। अति बर लइका मन कुछ कुछ कंचा खेलत हे। तो चलो नीचे चला जाए। सीधे बाबू मोरे। आहा, इतना सारा कपड़ा है, अभी कपड़ा भी सकेलना है, पूरा जमाना है, देखा है। अच्छा ठीक, चार्जिंग चढ़ा लगी ना। ओके, तो चलो, क्या छीता सकते हैं? हाँ, संगवारी हो, इत्र छींकर, इत्र। क्या खुशबू है, देख सकते हो, ये वाला इत्र हरे, ये दे, मस्त खुशबू आथे एकर। और बैग कहाँ जाबे ते? बैग धर के, अरे धरेल तो आप ही हो। अरे भगवान, हाँ, वैसे ना धरथे। ठीक है भाई, वो फंसाए ल पड़ही, अभी फंसे नहीं है बढ़िया से, वह बनाए ल पड़ही। तो दिखा संगवारी हो, बैग नया वाला जो राखी में नोनी ह गिफ्ट करे हे, हमारे यहाँ नोनी ह, बहनी ह, कुछ ऐसे टाइप के हे। अरे, ठीक है, बढ़िया। एक गिफ्ट बैग कलेक्शन, का वो कौन सा कंपनी है, आप मन देख लेहू, ठीक है, कौन सा कंपनी ते। और साड़ी वाड़ी, कपड़ा उपड़ा मन ला सकेलत हस वो? हाँ। ठीक है भाई, कपड़ा उपड़ा, बहुत सारा कपड़ा रखा है, ये ला बंद कर। तो रूम इतना मस्त कहे, सुगंध आत हे, एक नंबर सुगंध आत हे रूम संगवारी हो। आहा, क्या मस्त इत्र छिड़क दिस तेकर सेती। ठीक है, तो संगवारी हो, ये संगवारी हो, कमच्छट साड़ी, बता कइसे लागत हे? बैठ गए ते यहाँ। कइसे लागत तोला बता? साड़ी संगवारी कुछ ऐसे टाइप के हे, साड़ी है बढ़िया। ये साड़ी बताहूँ संगवारी हो, भाभी पहिरही त कइसने भाभी, भाभी ते। भाभी, भाभी कथे, अपन आप ला भाभी कहात संगवारी हो, है ना? हाँ। ये देख कुछ ऐसे टाइप के साड़ी ले हाँ, घंटी ओरमे ओरमे यहाँ दे फूल हे बढ़िया सुंदर से, और कुछ ऐसे टाइप के कलेक्शन हे एकर, ठीक है। और ये वाला साड़ी गौटनिन जी के लिए कमच्छट गिफ्ट जो पड़िस मोला 850 में पड़े हे। ये साड़ी है 850 के हरे। काबर के संगवारी हो, कमच्छट में ला साड़ी नहीं दे रहे हों मैं, हाँ, कमच्छट में साड़ी दूँ बोले रहे हों, तो कमच्छट में नहीं दे रहे हों। तो कल कमच्छट में, हाँ, ये वाला ला पहिरे रहिस हे, ये वाला ला, ठीक है, ये दे, ये वाला साड़ी पहिरे रहिस हे कल कमच्छट में। ए ले रख दे, देख ना साड़ी मन कितना सारा गुंजा रहा है। तो कमच्छट के साड़ी वही हरे संगवारी हो, गिफ्ट, कमच्छट गिफ्ट कहे जाए तो, और कुछ नहीं है, ठीक है। और वही हरे साड़ी और बैग लटका नोनी दिसे, ये वाला बैग, ये दे साड़ी गिफ्ट, बैग गिफ्ट, ये लो तोर गिफ्ट, ठीक है संगवारी हो। और कुछ नहीं, और कुछ गोठ बात संगवारी मन सन। गौटनिन जी, कुछ बोलना चाहत हस? ले गोठिया, संगवारी मन सब दे। हाँ, मैं तो गोठियाबेच करत हूँ। कहाँ कहाँ घूमत हस? पानी भर, नल खुल। पानी भरबे। चलो संगवारी हो, तो शाम मतलब रात हो चुके हे, शाम हो गए हे, आधा घंटा मतलब 7 बज चुके हे, ठीक है। रात हो गए, खाना पीना बनाही, दाल भात बनाही, और काम बुता में भी व्यस्त होही। कौन? गौटनिन जी हमारे यहाँ के, मतलब भाभी जी, आज से नवा नाम, ठीक, भाभी जी। भाभी जी। भाभी जी, ठीक। तो ठीक है संगवारी हो, आज कुछ नहीं, बस अतकी रहिस हे, थोड़ा बहुत गोठ बात, थोड़ा बहुत घर के काम बुता, और गिफ्ट में कुछ वैसे टाइप के रहिस हे साड़ी, और जो पड़िस हे 850, ठीक है। काबर कि पूछो कितना पड़िस हे, तेकर से बता देता हूँ, 850 के। तो ठीक है संगवारी हो, ये वाला वीडियो ला अतकी धुरे तक रखथन। वीडियो कैसे लागिस कमेंट में बताना, बढ़िया लागिस हे तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना। मिलथन संगवारी आप मन से फिर से एक नया ब्लॉग में, नया दिन, नया दिनचर्या के साथ। जब तक के लिए बाय बाय, खुश रहो, खुशियाँ बांटो, खुश रहो। हाँ। और बढ़िया बढ़िया जन्माष्टमी मनाहू संगवारी हो, काबर कि जन्माष्टमी हरे काली। काली। और कल अपलोड होही तो काली ही देखहू तुमन। तो चलो ठीक है संगवारी, मिलथन आप मन से फिर से नेक्स्ट वीडियो में। जब तक बाय बाय।